ऐसने गो लड़की मिलल मिलल जिला हिलल ऐसने गो लड़की मिलल मिलल जिला हिलल दिल्ली घुट जात रहुई कार से कार से कार से अचक में नैना चार हो गई ना जननी कब कैसे प्यार हो गए अचक में नैना चार हो गई ना जननी कब कैसे प्यार हो गए विदेशी ड्रेस में और सबसे घर लड़की ना देखनी अपना आओ स्वीटी ए स्वीटी आ जाओ आओ खाली और नु बोलते बड़े नु आओ चाचा ना किसे हैं फेस रहे देसी विदेशी ड्रेस में और सबसे घर लड़की ना देखनी अपना देश में ऐसने गो लड़की मिलल मिलल जिला हिलल सब सुंदर लड़की मिलल मिलल दिल्ली घुमा जात रहुई कार से कार बेईमानी होता बेईमानी मुस्की करे जवे के पार हो गए ना जाने कब कैसे प्यार हो गए ना दीपक भैया फलियाना कहे का नहीं छोड़ा ऐसे गलियों में लाके दिल तोड़ा पिंटुआ अखिया में तार झल के ओठवा पहसी रूप के समुंदर में रहली उर्वशी अखिया में तार झल के ओठवा पहसी रूप के समुंदर में रहली ऐसने गो लड़की मिलल मिलल जिला हिलल ऐसने गो लड़की मिलल मिलल जिला हिलल दिल्ली घूमे जात रहुई कार से ये प्रभु विष्णुपुरी हमार हो गए ना जाने कब कैसे प्यार हो गए प्रभु विष्णुपुरी हमार
हमारा दिल के व्यवहार हो गई अभी ना हमारा जाने कब कैसे प्यार माननीय दीपक बाबू हमारा के 500 रुपया पुरस्कार देने दीपक बाबू को नमस्कार प्रणाम बा आशीर्वाद के कामना बा